हो तनी से मछरिया में हमारे खाइले ना हो का करी 2 किलो और ले आई का रासा में डालम तो झुझुआवन लागी भात हो तनी बुढ़ावा हम बाई जा भातवा तो चल कल हो खा ले हम मछरी तन की रहले तनी तरगर नु खाला कोनो चीज बुझाते नहीं कि कम लागता केले बनी हो रौला के माई कनी चल कहिया लिखे चलबू इहो तू काहे पीछा कइले बाऊ कह देलही बाई कि लिख देम तो हुनकर के 10 कट्ठा लिख ना देनी वो अथी ले लिखवा ले लिए तू हाला कइले बाऊ तार रस्तन के रुपया ले लेबै तो सुन अब आगुल में रोपनी सोहनी के दिन त अगर लिख देबू तबे ना हमार रोपाई दो भाई त सही होई बिया बल ना डलाई अरे रोप दशहरो में लिख दे हम कोनो एथी नहीं के रोप हम तार के माना ना करम आ ना हमर बेटा पतो के हिम्मत बा हम अपना में टोपरा लेके अकेले बनाओ तनी खाता त हमरा के केहू बोले वाला नहीं के जान जा पैसा लेवे के बारी ओकर ले लू कहत बड़ू दे दी जल्दी हम लिखवा देम खेत लिख दे हम आ अब इथी भइल बड़ू देखा तू यार अब मेहनत तुम मारे लो कोनो बात में मान लो का पैसा सौ करे ले बनी बेटा पतो चल का बनी ने कसन खाए के देते तो अपन खेते नु हमर सहारा बा करी देखा रोवा मत हम बात के तारा दुख लाग जाता हमरा बतिया हम सही बतिया कहत नहीं हम बुढ़वा जी बोलत लम ना हमरा लागत ना कि तू 2-3 गो मेरा नु टोला में जैसे हमर दुश्मन हो बेसन वैसे बतिया तो कहते से ना कि खेत बेच के खाती है पतवन से अलगा होके त काहे बेटा पतो ना दी त ना खे बेच के खाई बेटा पतो है नहीं खे देखनी है देखनी कई कहबे नु करेली जी हम त दुश्मन है हमर हाथ चुकी पिलुआ पर के लइको दुश्मन मन है एगो मंगल हो त काहे मार देनी हमरा आओ जब तो लोग अपने बस में अपन बाल बच्चा रखत हो जाए 1 लोटा पानी हमरा के केहू नहीं खेते नहीं है लगे सूद से जा मुर प्यारा होला बेटा पतो होला कि कुछ कर सन सुना हमरा खातिर केहू प्यारा नहीं के प्यारा रही त हमर पेट पहाड़ ना रही त मलका ना रहती का जी करे के ना चाहिए तो नहीं करवा त जन घरवा लीला हमारा हम का करवा त हमरा के का कहते देखत हो मैंने हम का कइले बानी जाऊं वो आई क्या कइले बानी रौरा जैसे त खौरा लगाए होला न मेहरारुए धरती बना हुई हां हम का त खूब नीक पहना तनी खूब खा तनी त हम खा तनी हम सब बेचम और कुछ कहना बहुए का ऐसन को 10-12 कट्ठा खेत खाली हम बेचले बानी बताओ हम का कइले बानी हमरा दुख बता बेचम ना देई में हमरा दवाई सुई होत त ना करबू जे ना दे धरबू जे त इहे न करी के त अपन से त करबे न करी हां कहियो खसी कहियो मुर्गा कहियो मछरी उ दवाई हो आ तो डॉक्टर कहते ना खाए पी 4 किलो 5 किलो ए आदमी के त हाथ बहुत नहीं धरहूं का नहीं करौरा तारा आंख लागेला कोनो चीज के एक में रही तू लोग जोरे नु तब हमरा के छुआ के कोन चीज देत रह जाए आ जब अपना ले करत आई खाता तो कहता बेचिए के खाता ओसन बेटा बाड़ो जानू मम्मी जी अब का कह लेकिन पतो ओसन नहीं खुजे ओसन बेटा बाड़ा के सहत बन जा ना त रौरा के चुप ना ना के करेला उ सहबे करेला कहिए चलबू बताइए मंगल ले चले के नु चलबू नु लिखवा देबू नु खतवा ना लिखाई जी जाई अपना घरे कैसे ना लिखाई बेटा से पैसा देले बना त फिर के का कहतनी फिर के पैसा ले ले बाड़ी हां जी हां बीमार रही त ले ले कहिए बीमार रही हमर का करी होती ना आ तो मैंने रबड़ी घास हमरा के दहिया में के तू जान गुलू हमरा जर बाकी बुखार बा हैं घसे के रही त ऐसा ही नार बिल्कुल चलती ऐसे ना हो तो कोई जल 1 किलो आम चमकी में बनले सर बाकी एको गो नातिन के हाथ पर नाती के ना धइनी माने का है हमरा खातिर केहू ना त नातिन नहीं के हमरा देही पे परत हरत त बेच के अपन दवाई सुई करई बे कर हां करब कनी नो जातनी हम लेट हमरा होत हुए ओही दिन चलल जाए सोमवार के ठीक बा सुना ना का 2 कट्ठा हारवा पके बात करिए के होय त दे देती त एगो बी आ एगो मेहरारू हमार ओने के सखी हड़ी ए जके ना हड़ी का रे बुचियो गाने बस रे पापा चिल्लाता वन उ ढेर नाम 90 के कट्ठा लगा देती 90 के ना 50 के लगैबू त 50 के आया हरा पते खदनी हरा के बहुए हां लगा देन तारा के 50 के तो से ना माने हमनी के बानो पूजे के ना छोड़ब की ना जाए अपना जिंदगी में हम सास की नली हम की ननी अपना का तू लोग की ना जाए हमर मां के करा जाई बुढ़िया पर कइले भाई उतना त करत है बेचत है ए हो हई सोना के झुमका है ना नहर जाके रुपया हो जाता सास के करे खातिर नहीं करत त अपना बूता में कहां से लगाई हां दूसर भातार करे के हमर उम्र बा हो तू बता ना ठीक बा बतियाई खेता का हरा पे के बेचबू ना मछली जोर के करिया होता ये चली अब काम मुंह लटका के बैठल बन चली खाना वाना खा ली का हम खाई रे ऐसन मतारी साथ दुश्मन के मत देश बताबो हमार बाप दादा रहन कुल पहले के कि कुल जमीन किनलन आई वही खाती खाए पिए खाती कैसे तक आला कि सीता न पीता हमारा पेटवे के चीता तेकरा पेटवे के हुक बा
ना हमनी से कुछ बोलतिया ना कहतिया, जबे मन तबे 5 कट्ठा 10 कट्ठा बेच देतिया। तो मत बोले दी, हम तो कहब कि चली बाहर भीतर कमा के ओनिए खाई जी, हे कुल दुख धंधा ले तो निश्चिंत रहल जाई नु। का हम बाहर जाई? हाँ, हई आँखी के सामने हमारा लुटाता, हमारा देखल जाता। बाहर एजुक तो बानी तो देखत नहीं नू, आ उतने टाइम तो और हम हुके मर जाई। जानले हमार अपने माई बुढ़िया के नहीं आ, दिमाग साफ रही ही तो राक्षसिन भी आ, एकर पेटे नहीं के भरत खइला से। बताब तो कहती है कि हमरा केहू से मतलब नहीं खे, एकरा ई नहीं खे मतलब कि मर जिम त हमरा के आग पानी के दी या चाहे कहियो गिर जाई। अभी तो खेतवे बेचले बड़ी नु, देखब कहीं रउआ के ना तो बेच दे। अरे का जल लइको हमरो फेंक के ले जाऊ बेच दी हम खाए के चक्कर में। चटोरिन के मुंह जातल होला। क्या हम कहीं एकरा के कातना हित नाता जुटैनी पंचायत करैनी। कहती है कि ई खतना कहती है कि लड़का के हिस्सा अलग लगाई, हमारा मर्द के हिस्सा अलग लगाई, हमार हिस्सा अलग लगाई। मरे के समय में हिस्सा का करी हम। अरे होई का आगे रे झूठो सचो के दिमाग खराब कर। अंत ले बे आवेली हाँ भैया मैं भी हमारे ना उतारा माई कबे चल। माई तार हमनी भी थोड़े ही हन, माई जेकरा के रुपए देल बनी ओकर भी जी हन। तो एक में ना घर बाबा कहाँ भी है इन्हें नहीं खे एके में रही तो तोर माई तब 50,000 हमरा के दिवा तो पैसा दे दी। कहे सोई सोच के बोलता रहो रुपया की नरक बीज दाधा की नरक के खेत लिखाई से पहले ही आ उठा तारा जा कोनो बात तो रुपया और मम्मी हमनी के का देले बड़ी, जेकरा के देले भी ओकरा बिजा के रही थी। केहू के देले बीज के अभी से तू का हो गन जा कहे हिस्सा ना लेबे काम से कह ना ना हमनी के ना लेबे के रहो सब ले बनी जाना हमनी के का हिस्सा ये देली। एगो अपन माई से कह दिनु कि ढेर रुपया वाली भइल बड़ी या ढेर चलहात बनल बड़ी, माने ओकरा नहीं के बुझा तू खाए पिए में बिया तो 10 गो ओकर आदमी आवत तो ओकर अभी पूछत रो उनका बुझाते नहीं खे खेत बता रही तेरे बेच तले उनका बुझाते नहीं खे हम कह ना हृदय में लिख के रखले बानी कि के का हमारे संगे करता, फुल बात लिखले बानी। हम जे गिरी नु हम लात मार के ओकरा के गढ़ा में गिरा देम। आवे दखल सा समय बताओ, सब कोई जानत है कि लड़का से अलग कैसे हुए। बतियाता हो माने अलग अलग का बतियाता तू तो हो ना अपना में समझा बा हमनी के का दोष बा, हमनी भी तो जे जमीन दी ओकर सनी के किरम जा ना जी रोवा सब जमीन के किनत है रउआ में दोष नहीं के जाई। रोवा सब बड़का बिल्डर है या जाएंगे हमनी के का औकात बा, जाई रोवा अपना माई के खोजी देखी कहां माई बुल बनी। ना रुपया बना तो किरम जा ना कह ना अच्छा ठीक है बा रुपया बात तो हां हमर समय माई आइल बा त बोल लेबे दी। कुल माई नु हमर करा के रखले बिया हो। ये पुलिस से तो बुढ़िया अलगा बिया ये पुलिस से तुमने लिखे तो जाके रख ल ना बुढ़िया के हमारा। काहे के रखी हो हां तो तब का बोल ले काहे के पड़ी हो। रखी? बाप रे बाप ठीक बुढ़िया नहीं है कहते नहीं बारे में ठीक कहती है ठीक कहले बिया वो आइल बड़ी जेने के भेद ले अरे के ओने बताओ है जाके कतना है लगाई। बोल के गोइल माई के चलते नु बोलतिया। देखी हां पैसा कनिया ना रुपया आउल बा ढेर जमीन हमार किना कैसन का हम कहीं साला कहीं का जिंदगी एकदम साफ बर्बाद होते कुल देख देख के त बुझता कुफुत माइल बा। ये हाल रही त कुछ ही दिन में आदमी मर जाई टेंशन ले। असही आदमी नु मरलन टेंशन से रे, दोसर थोड़े टेंशन होला। बुढ़िया के चलते न का अब हम करी, हम तो बुझाते नहीं के तनिको हो दादा। आए कहानी करा के कि मामा जी भी फोन कर त ना तो करब। हमारे एगो लुटाता तो भीख मांग के खिया, भीख मांग के हमरा के रखिया बना के घर दुआर तौनी में रहब का करब। ना भर गांव पैसे दे देले बा, जेकरा के देखो गली में ओकर उहे की तारा माई के पैसा देले भाई हताना तो होता ना पागला गेल बा नदी में फुफुत से एकदम एकरा साला मैं खेत के बयाना ले बिया बुझाता नहीं कि हमनी कब कैसे जिया ले रहल जल्दी के गांव छोड़े के तैयारी करे तनी के मामा जी भी फोन करी दोनों जना या के समझावस जता नहीं के बुझात। मामा जी के फोन पर काल हुरेठ देलस कहते कहबा हमारे भी तो हई ना हो जाई का करी जी हमर तो बुझाते नहीं के कुकुत में के का करी। बताओ हो कोई एक बिता अपन धरती ना बेचेला होई बीघा के काठा उड़ला आखिर काहे बेचबे तोर बेटा पतो नहीं खाए वाला नहीं खे ई जाके अपन मईवा से बतियसन कई कम से रहू को अपन भोर से एगो हम नहीं की कोइले जानी पेट में ही लोर देता लेकिन भूख नहीं के लागो जानी का जानी कौन दिन हमनी के देखाए पर मोय टोला महला हो के जियो मोए टोला महाला से ही बयान ले बिया केहू से 1 लाख केहू से 50,000 आई केन कहाँ पैसा धैलस का कैलस
का खइलस हमरा कुछ 18 समझ में काठा खेत बेच देली वो भी जमन बा तौन एकदम 18 कट्ठा ना 7 कट्ठा उ बहु पे काम खत्म बा दे दे भाई पैसा 25 कट्ठा जोड़ो 25 कट्ठा खेत खरका देलस अब बुझाते नहीं एक आदमी जीवन कैसे कपारे हाथ धोइला से ना हुई एकरा के रोके खातिर बोलाए पर दीदिया के उहे करके सोच करी कुछ ना कही हम अपन मम्मी तरफ से बोली हम फोन कइले ना रही तो कहते कि का करिए भौजी तो लोग के बीच में हम आके बीच में काहे खातिर हम बात भइल कहते कि आवत पाहु ना हुआ आवत रसन कल है हां जैसे कि महतारी है भाई हम का बोलिए करके उसको बोलबो कर तो लागत है रोज लोगे समझाई हम तो वाले दिन लेके भी तो के हमारा बाल बच्चा के का करिए दादा हमनी के तो कसो जी खा लेवे के हमनी के लइकन के का होई अभी तक कतना से 10,000 20,000 ले ले भी बेयाना खेत बेचे के होनी के फेरे के पड़ी कुल खा गइल पैसा ई बना खा के रोज एकरा खसी मुर्गा आ मछरी चाहिए कहां से दे दे कुल पैसा जाई अब दिल्ली जाई हम हो जाई छोटको जाई अकेले छोड़ के चल एकदम कुछ में मर जाए तो तू चलिए साथे अब का करबो हमरो तो ना रहल जाला तोरा बिना तना प्रेमे कुकाट करे तोरा ले कि अब तोरा बिना हम तो भाग के चल आई साथे रहबे तो 2 साल टिकियो जाई कमाइयो लेबे जाए बूढ़ी टोला ऊपर ही गिना तारू हम ना जानत रही कि हइसनो कोनो सास महतारी हो सके पूरा इतिहास से भी कि हमारे खानदान में हमारा गांव में कहीं कोई के सास भइल बिया या कोई के महतारी भइल बिया कि खेत पर खेत बेचत बिया बुआ त निस्तानी भइल होके खा ले दो कबर साग भात बनैले तो मछली बनैले दे का बजावती है घोड़ा घोड़ा मछली भूंजती है ओकरा तनको तू बा कि हमारा बेटा पतो का खइसन कैसे दिन गुजरियसन देही सगे बतावा ना हो अभी जाता नहीं हम देखत दीदी आई हो तो ओकरा के लिया लेवे जाता नहीं हमारा साग भात खाए के बाद हमारे संपत्ति में आग लगा देलस हमारा साग भात ठीक लगता हम जाता नहीं बहुत दुआर पर भैया भी फोन को भैया के बोला हम का करी दादा